जिला म तीन आरक्षक ऊपर निलंबन के गिरिस गाज। हसौद थाना के भागवत श्रीवास ऊपर धन्ना सेठ के प्राइवेट ड्यूटी करे सक्ती के किशोर साहू ऊपर 17,000 रिश्वत लेहे अउ शराब बिक्री के नांव म उगाही, त जैजैपुर के आरक्षक रमेश धिरहे ऊपर नौकरी लगाए के झांसा देहे के लगे आरोप सही पाए जाए म तीनों ल करे गइस निलंबित। बिलासपुर सीपत थाना क्षेत्र के ग्राम फरहदा म ट्रेलर ह बाइक सवार भाई बहिनी ल मारिस टक्कर। बहिनी राजेश्वरी के कुचल के मौका म ही होइस मौत। गंभीर रूप से घायल संजय बिलासपुर सिम्स म भर्ती। गुस्साए ग्रामीण अउ परिजन बिलासपुर सीपत मार्ग म करिन चक्काजाम। कवर्धा कुकदूर कना बिहनिया भीषण सड़क हादसा म एके परिवार के चार लोगन के होइस मौत, उहें चार लोगन हे घायल। ओलमी घाटी म 50 फीट ऊंचाई ले नीचे गिरिस अनियंत्रित कार। मृतक म तीन महिला अउ एक पुरुष हे शामिल। बेमेतरा निवासी आठ सदस्य इलाहाबाद ले अस्थि विसर्जन कर लहुटत रहिन रायपुर। दुर्ग खुर्सीपार कॉलेज म ताला लगा के पूरा टीचिंग स्टाफ ड्यूटी ले नदारद रहे के मामला ल गंभीरता से लेवत उच्च शिक्षा विभाग ह अपर संचालक समेत सब्बो कॉलेज के प्राचार्य ल जारी करिस नोटिस। अब प्राचार्य, प्राध्यापक अउ अन्य कर्मचारी ल 7 घंटा कॉलेज म ड्यूटी म रहना हे अनिवार्य। बिलासपुर कोटा थाना क्षेत्र म चर्चित भूमाफिया नरेंद्र मोटवानी अउ ओखर दू साथी ल पुलिस करिस गिरफ्तार। नरेंद्र ह जमीन विवाद म मां बेटा के अपहरण कर बंधक बना के करे रहिस पिटाई। अब बैंक मैनेजर ले मिलीभगत कर 14 लाख के करिस फ्रॉड। कोरबा के एसईसीएल मानिकपुर खदान म मचिस बवाल, सैकड़ों के संख्या म भूविस्थापित पहुंचिस ठेका कंपनी के कैंप। प्रबंधन ऊपर वादा खिलाफी के आरोप लगात पड़ोसी राज्य ले आए मजदूर मन ल कैंप ले निकालिन बाहिर। पुलिस के समझाइश के बाद भूविस्थापित होइन शांत। बिलासपुर मस्तूरी थाना क्षेत्र के ग्राम कहरौदा म बिहनिया खेलत-खेलत मासूम के बनिस जल समाधि। घर के पाछू बाड़ी म तालाबनुमा बने गड्ढा म गिरे ले पानी म डूब के 1 बछर के देवांश केंवट के होइस मौत, गांव म पसरिस मातम। खुद ल कभू पुलिसकर्मी त कभू बिलासपुर तारबहार थाना प्रभारी अउ कभू क्राइम ब्रांच स्टाफ बता के धोखाधड़ी ले सोना के तीन चैन हड़पने वाला आरोपी पामगढ़ निवासी योगेंद्र अनंत अउ देवेंद्र राजपूत ल करे गिस गिरफ्तार। आरोपी ह झांसा देके हथिया ले रहिस पवेलियन डॉग। देश के मशहूर केप एस्ट्रोलॉजिस्ट, अंग्रेजी भाषा के विद्वान अउ जांजगीर कलेक्टर तारण प्रकाश सिन्हा के पिता मानवेंद्र नाथ सिन्हा के इलाज के दौरान होइस निधन। एमएन सिन्हा के कार्डियक अरेस्ट के वजह ले गइस जान। शिक्षा जगत म शोक के लहर।